Bismillahirrahmanirrahim. This is our next lecture number 5. The topic of this lecture is graph and inequalities. We are going to define graph. What is graph? The geometrical representation of a function is called graph. The geometrical representation of a function is called graph. का फरस का समूह सर यो फंक्शन दी अब द आगे मुंगा जियोमेट्रिकली रिप्रेजेंटेशन को नदसी रिप्रेजेंटेशन ता ग्राफ वाई लका समूह सर यो फंक्शन दी f of x is equal to 2x 2 power x द एक्सपोनेंशियल फंक्शन दी that table form the mathematical data दा x the function domain the f of x the function range the that table data munga pa plane ke xy coordinate ke represent ko no that the geometrical representation show that the graph show line form ki agar function munga represent ko no that the graph show मुंगा ग्राफ जोड़ो 2 पावर x एक्सपोनेंशियल फंक्शन चिद आगे बेस 2 दे और पावर x दे पावर दे all रियल नंबर्स दे मुंगा फरस का मुंगा x 0 पुट को पदे फंक्शन 2x की नुदाबा मुंगला वैल्यू 1 रह गई 2 power 0 thus over jata 2 power 0 is equal to 1 का फरस का मुंगा x पर 1 पुट को 2 power 1 दा मतलब वैल्यू 2 रह गई का मुंगा x पर 2 पुट को 2 स्क्वायर 4 बर आ गई का 3 पुट को 8 बर आ गई वो का मुंगा 0 पुट को 0 1 ना गई का -1 पुट को in 2 power minus 1 this is equal to 1 over 2 this is equal to 0.5 0.5 आ गई कमूंगा -2 पुट को 2 स्क्वायर पर आ गई 1 over 2 square is equal to 1 over 4 this is equal to 0.25 कमूंगा 3 पुट को -3 पुट को 1 over 8 पर आ गई 1 over 8 पर आ गई 0.125 उसमें मेरे देख रहा बुलाता हूँ मुझे तासो क्या करें 0 मुंगा पुट को ये फंक्शन की नुपा 0 माने मुंगा 1 ना कहीं 2 पॉइंट शो कमुंगा फर्स्ट का 1 पुट को x स्क्वायर 1 पुट को नुपा x माने 1 माने मुंगा पॉइंट 2 ला कहीं 2 पॉइंट शो ना मुसरा का फरस का मंगा x 2 पुट को नवेले का 4 आ गई 2 बांधी 4 आ गई 4 तो महा बदा से मंगा शेड को दा पॉइंट शो 3 8 3 बांधी 8 आ गई 3 8 8 तो महा 3 8 दा पॉइंट शो -1 बांधी 0.5 आ गई दा बांधी दा से 0.5 शे हाफ ऑफ 1 तो -2 बांधी 0.25 ला गई 0.25 -2 बांधी तकरीबन दाजे में शी तो -3 बांधी 0.125 1 दा पॉइंट शो was that as मेरा हो गए जैसे दा पॉइंट्स मेरा हो गए निदाज दूसरा ग्राफ शो आप 2 पावर x दा वजह से जी ऐसे दे लाइन सर रवानी देता बनी नजदीकी नुदाज़म सर 2 power x ग्राफ शो का फरस कता सो ग्राफ ड्रा करेगा 2 power minus x नुदाज़ 2 power minus x ग्राफ शो दसे देता उलट द 2x 2 power x दा ग्राफ दे 2 power minus x दा ग्राफ दे 1 over 2x दा मेरे शे दाज़म सर द एक्सपोनेंशियल फंक्शन ग्राफ राजी और पॉजिटिव एक्सिस दे उसका तासु क्या हो गई
exponential function. The exponential function f of x equal to b power x, b greater than 0, b not equal to 1. Tasalor properties di. Avala nahi khabar ada. All graph passes through the point 0, 1. Exponential function har yav graph badale point pass kiye 0, 1. 0, 1 point डाले चिपस x पके मंगा 0 पुट को 1 लाइक y गेलो 1 लाइक नुदासा मुसरा 0, 1 पॉइंट है वही हर याव ग्राफ बदल देना पास की कदा से ख्याल होगा 2x हम देना पास हो 1 over 2x हम दे पॉइंट ना पास हो all graphs passes through the point 0, 1 द्वेमा खबरा कि all graphs are continuous. All graphs are continuous. The exponential function graphs पर continuous ही पदे की बात crack नहीं jumps पर बके नहीं hole पर बके नहीं मुसलसल भाई continuous भाई 10 ग्राफ पर नहीं जोड़ो कितना सो क्या लोगे दी ग्राफ का 10 jumps की बाहम नहीं 10 holes बाहम नहीं पकी चिपदी में बोला undefined रखी था बदी सी hole पर पैदा की नाउ पकी jump सी नाउ पकी hole सी बल्कि दावे continuous लाइन ही if द्रेवा खबरा if b greater than 1 का फरस के दा b is हमेशा greater than 1 then bx increases as x increases no bx में भी increase की चकरा x increase की दस क्या हो गई 0, 1, 2, 3 दस increase की x no 1, 2, 4 bx में increase की ये दस कपूर तरवान दे increase की f of b is between 0 and 1 का b is हमेशा the 0, 1 term is यानी 0.5 नो बेगा bx डिक्रीज की तासो ख्याल हो गई पर इसे कि b ना मुसरा 1 over 2 दे यानी 0.5 दे नो चिकला x इंक्रीज की x दे साइड इंक्रीज की करा चे x इंक्रीज की नो ग्राफ का तरह मान ले दे साइड x ने इंक्रीज की दे साइड x डिक्रीज की -1, -2, -3 पर दे साइड बांधने पर प्लेयर की कोऑर्डिनेट सिस्टम की x इंक्रीज कीगी नो जे x इंक्रीज कीगी नो सारा bx डिक्रीज कीगी दावरी जे b जमुसरा the 0, 1 term is there that's our properties the exponential functions वैसे inequalities बांधे सो एग्जांपल्स दो example में graph all real numbers x on real number line such that x greater than 1 and less than 5 while the other real numbers graph दा जोड़ गई पर real line बांधने चिकम numbers the 1 ना से वाली और the 5 ना कम 1 पर की शामिल न दे 5 पर क्यों शामिल नहीं बल्कि the 1 और 5 तरमीज़ है नो पर रियल लाइन बांधे 1, 2, 3, 4, 5, 6 तासो ख्याल हो गई चिपदी की 1 और 5 शामिल नहीं नो चिकम एंड पॉइंट्स पे शामिल नहीं अब तासो होल पे दे से होल द 1 ना हवाले 0.1 0.01 द टोटल पे शामिल है अप टू 4.9999 5 के शामिल न दे नो दे ग्राफ पता सो 10 से ड्रा गई 1 का बके ने शेड कवई 5 वाले शेड कवई बल्कि द 1 ना वाला तर 5 पर द टू एरिया में 10 से शेड गई लाइन 10 से ड्रा गई नो द ग्राफ शो द inequalities x greater than 1 and less than 5 वो कथा सुना पास कर 10 इधर करे एग्जांपल च ग्राफ all integers x on real number line such that x greater than 1 and less than 5 हम दगा स्टेटमेंट है मैथमेटिकल स्टेटमेंट द इनइक्वालिटी दगा होला हो स्टेटमेंट होता चेंज शो दलता रियल नंबर्स और दलता इंटीजर्स में
چې تاسو انټیجرز د دې ترمنځ شیئر کړئ نو 1 پکې شامل نه دی 5 پکې شامل نه دی بلکې د دې ترمنځ چې کوم انټیجرز دي نو د 1 او 5 ترمنځ کوم انټیجرز دي د 1 او 5 ترمنځ یو 2 دی یو 3 دی بل 4 دی نو 2 3 4 دا به داسې شیئر کړئ پوینټس په وګورئ نو په دې کې ګراف کې زموږ سره صرف دا پوینټس ډیسکریټ پوینټس راغلو 2 3 4 دا به یو کنټینیوس لاین ګراف دا ډیسکریټ فارم دا اوس کنټینیوس ګراف نه دی ډیسکریټ ګراف دی 1 پکې شامل نه دی 1 به اډ نکوم 0.1 پکې شامل نه دی 0.2 0.9 دا مینز دی حساب پکې شامل نه ده د 1 او 5 ترمنځ انټیجرز یاد دي نو انټیجرز موږ سره 1 2 3 4 دا درې انټیجرز دي ترمنځ دا به شیئر کړئ نیکسټ زموږ سره انټرول دی چې تاسو انټرول پیژنئ نو داسې قسمه ګراف په بیا ډېر په اسانه کولی شئ انټرول زموږ سره سیټ یو ټایپ دی په سیټ کې موږ ډیسکریټ ایلیمنټس لیکو 1 2 3 4 5 کا نیچرل نمبر سیټ دی په انټرول کې کنټینیوس نمبر موږ لیکو لکه دا 1 نه 2 پورې څومره نمبر دي ټول لیکو 1 نه 3 پورې دا کنټینیوس موږ لیکو لکه دا زموږ سره انټرول دی x greater equal to a and less or equal to b دې ته کلوز انټرول ویل کېږي دا څه ډینوټ کوو close brackets here the close interval मतलब دا دی چې په دې کې دا end points هم شامل دي او د دې ترمنځ چې څه دي هم شامل دي لکه a هم شامل دی او b هم شامل دی او د a او b ترمنځ چې څومره نمبرز دي دا ټول په دې کې شامل دي open interval x greater than a and less than b a و b open interval ओपन इंटरवल की मतलब دا دی چې end points نه دي شامل د a او b ترمنځ چې څومره نمبرز دي دا ټول شامل دي خو a او b پکې په خپله نه دي شامل لکه دا په ایگزامپل چې دی دا دواړه د اوپن انټرول دي دا اوپن انټرول دی او دا ډیسکریټ سیټ دی دا یو صرف اوپن انټرول دی بیا دا کلوز انټرول دی دا اوپن انټرول دی خو داسې انټرولز هم کېدای شي چې اوپن کلوز half open half close half open close half open x greater or equal to a left end पक्के शामिल दे right end पक्के नहीं शामिल x less than b a close b open this is half close half open interval was the intervals the three intervals تاسو ग्राफ ته وګورئ کومه فرض کړه د کلوز انټرول ग्राफ ډینوټ کو د ان پوینټس په دې کې موږ شیډ کوو د کلوز انټرولز په ग्राफ کې به موږ ان پوینټس شیډ کوو that a b دا ټول د ग्राफ شو که فرض کا اوپن انټرول a b نو a او b end points په کې نه شامل باقی دا ټول به کې شامل دي ټول د ग्राफ شو بیا half close half open یو end point په کې شامل دي بل end point په کې نه شامل یو می شیډ کو بل می هول باندې سي حال پرې کوم نو دا څه انټرولز دي close interval open interval half close half open interval उसका फर्ज तो 10 किस बता सकता क्वेश्चन राशि कि ग्राफ -2 और इंफिनिटी द दे ग्राफ राखे पे रियल नंबर लाइन बांधी बता सो गोरे -2 एंड पॉइंट शामिल ने कदी की बाकी वाले -1 0 2 ऐसे रमान ने इंक्रीज की चढ़ता इंफिनिटी पूरी इंफिनिटी पूरी दा इंक्रीज की तो लिहाजा द दी ग्राफ शो -2 ना वाखला तर इंफिनिटी पूरी नेक्स्ट एग्जांपल ग्राफ -2 1 हाफ क्लोज हाफ ओपन
नो क्लोज इंटरवल की बात क्लोज इन पॉइंट्स में शेड गई -2 ना तारा 1 पोरी 1 पकी शामिल नहीं दानुसार ग्राफ शो -2 1 इंटरवल क्लोज इन पकी शामिल नहीं ओपन इन नहीं शामिल दानुसार शो इनइक्वालिटीज ग्राफ दाजमगा लेक्चर नंबर 5 शो ग्राफ ऑफ इनइक्वालिटीज वाई के डिस्कस करो शुक्रिया।